देखो, अब ग्यारस आ रही। हाँ, आ रही ग्यारस। तो एक काम करो। का? अरे करवा लो तुम गौना, हे करवा लो तुम गौना। नहीं, हम गौनो करवा लें, नाराट करवा लें, मालथौन करवा लें, हम बंगरिया करवा लें। एक आध ना तुम्हारे, एक कारण से तुम्हारी लुगाई छूट जाए। छूट जाए, दूसरी नहीं मिले। ऐसे ही फिरो फिर पूछे। हे करवा लो तुम गौना, ए लग लेना लौना। करवा लो तुम गौना, ए लग लेना लौना। कैसे करबे गौनो, कैसे करबे गौनो, मांगो हो गओ सोनो। अब बेहाल चीजें चाने आए गौने में। सो उतनी थोड़ी ना चाने गौने में। कैसे नहीं? वे तो ब्याह में चढ़ गई थी, जितनी चढ़ने हती। चढ़ गई, वे तो सब धरी गई गाने। हाँ? सो कैसे कर लई गौनो, मांगो हो गओ सोनो। कैसे कर लई गौनो, मांगो हो गओ सोनो। तमाई कसम राजा, हाँ। ऐसा लगन लगो। कैसो? सिजिया पे निंदिया ना आवे। हट। निंदिया नहीं, अब नींद की गोली नहीं खा पाओ। मतलब पूरे भूत ही धरे तो, तुम्हारे बस की कछु नहीं है। हमारे बस की हम इतने अच्छे से कह रहे कि राजा गौनो करवा लो, घरे चर्चा करो, बताओ। भाभी से कहो। देख रहे भैया कह रही तुम्हारे बस की कछु नहीं है। तुम ही कहो बड़े गाँव भाई। सिजिया पे निंदिया ना आवे, खाबो पीबो कछु ना भावे, खाबो पीबो कछु ना भावे। ए सिजिया पे निंदिया ना आवे, खाबो पीबो कछु ना भावे, खाबो पीबो कछु ना भावे। ए सब लगबे रोनो रोनो। अच्छा। आओ। सब लगबे रोनो रोनो, ए करवा लो गौनो, करवा लो तुम गौनो, ए लगबे ना रोनो। हम जा कह रहे। का कह रहे? अपनो तपनो जन्म को नाता, अरे अपनो तपनो जन्म को नाता, कछु दिनन पकड़े रहो साता, कछु दिनन पकड़े रहो साता। ए, हाँ। अबे हमारी पढ़ाई चले, तना गम खाओ। कब तक खाए गम? पेपर हो रहे जोनो, अरे पेपर हो रहे जोनो, मांगो हो गओ सोनो, कैसे करबे गौनो, मांगो हो गओ सोनो। और हमारा हाल तो ऐसा है। हाँ। रन दो। काय रन दो? कारी तैन डगर पे का का करो, कारी तैन डगर पे का का करो, पूरी मेड़न को चारो आड़ो डरो। कन दो बाईसा कन दो, कन दो बाईसा कन दो। अपने पिया के बिरह में डूबी, तन में हो रही उखरा डूबी, मन में हो रही उखरा डूबी। हे हो ना जाए अनहोनो, हे करवा लो गौनो, करवा लो तुम गौनो, हे लगने ना दोनो। और सुनो। हाँ। हे कत बाईसा अब मोय काने, जुगल किशोर के संग में राने, जुगल किशोर के संग में राने। केऊ लगे मोय सोनो, ए लगबे ना नोनो। राजा। हाँ। देखो, जब से हम सियाने हो गए, बड़ी परेशानी है। तुम सियानी कब से हो गई? बता रहे कब से हो गए। सुनो। अरे जब से हम सियाने दिखाने लगे। सुन लो महाराज। सुन रहे? हाँ। हाँ, जब से हम सियाने दिखाने लगे, सोहरे तंगा केऊ पछियाने लगे। जब से हम सियाने दिखाने लगे, सोहरे तंगा केऊ पछियाने लगे। अच्छा, कै साल की हो गई तुम? तुम्हें कै साल के लग रहे? नहीं, हम तो का है, हम अंदाज नहीं लगा पाउत। आजकल जो ब्यूटी पार्लर चल गओ, सो इसे कोनो हमारे को पता पड़े। बिना ब्यूटी पार्लर को तो देखो ही है। हैं, जो मेकअप हो जात, सो को 50 साल की ऐसा लगवे कि 25 ही की होए। अच्छा। सही है क्या? काय? बोलो। कि जब से ब्यूटी पार्लर जे जान लगी, जब से ब्यूटी पार्लर जे जान लगी, सो उमर 35 की 20 ही बताने लगी। जब से ब्यूटी पार्लर जे जान लगी, उमर 35 की 20 ही बताने लगी। और ये 50 रुपया सेवक कुशवाहा महोली और धनीराम कुशवाहा महोली। और धनीराम कुशवाहा जी के एक बार और पैसे आए थे, बहुत बहुत धन्यवाद। और का कर रहे, सुनो। हाँ। मिला रहे आँखन से आँखें। आँखन से आँखें? और का? अभी दाल चावल या? कैसी दाल चावल है? कैसे मिला है? तुम कैसे मिलाओ? कैसे मिला ले? तुम कैसे मिलाओ? हम नहीं मिलाओ। हम हेरत हैं। तो भैया को मिलाओ तो ऐसे भैया गड्ढे बड्ढे कर रहे हैं। मिलाओ का संगत भाई साहब? जैसे कहीं हाथ मिलाओ तो हाथ से हाथ झुक जाए। आँखें कैसे मिल जाए? आँखें नहीं मिलत। है, कचन का है? सुनो। हैं? मिला रहे आँखन से आँखें, निरखे मोरो तन मोए झाँके, निरखे मोरो तन मोए झाँके। ऐसे जे गर्रान लगे। गर्रान लगे? हाँ। जे कोनो तुम्हें देख रहा सो गर्राए रहा। कैसे समझाएं हम तुम्हें? नहीं, जे संजय वाले यूट्यूबर तुम्हें देख रहा सो गर्राए रहा। हम तुम्हें देख रहे सो गर्राए रहे। तुम तो वाकई में गर्रा रहे। हम? हाँ। ये तो देखो। का देखो? हम गर्रा रहे। देखो। ऐसे जे राजा गर्रान लगे, और गंगा के ऊपर आन लगे। अरे जब से हम स्याने दिखान लगे, और गंगा के ऊपर आन लगे। लो बेटा, तम यही खूब मेहनत करत। नहीं, तम घंटा को बजाओ, तुम्हारी फ्रूटी की व्यवस्था हो जाए। हाँ, हमारे फूफा दे रहे, दीपक फूफा पे सुनाई भाई 20 रुपया। वे कह रहे, सही कह रही। हम जा कह रहे। का कह रहे? तुम अगर ब्यूटी पार्लर नहीं जाओ तो बेशरम खाई छिड़किया सी फिरो। तुम्हारी कसम राजा, मों धोवा लो अबे हाल। अबे हाल मों धो ले, अगर तुम तो जे मोड़ी मोड़ा डरा जे के आके। हाँ, तुम तो रोजीना भभूत लेवे जात हुई हो, संगे रसो। सही है क्या? हाँ। हैं? ते भागे ते। ले बे पकड़। अब नहीं चिल्ला जे नहीं, हमने ना ज्यादा ठूसा होता है कि नहीं। ए। हम जा कह रहे। का कह रहे? अरे पाउडर से जे दुख गई छोए। हमें? आओ। का नहीं हमारे की मोड़ी है बे। अरे रोजीना बनवा रही भोंए, रोजीना बनवा रही भोंए। ए। हाँ। और नई नई लिपस्टिक लगाने लगी। जैसे कंपनी जो माल बना रही तो काय के लिए ना बना रही? अच्छा, जा बताओ। हाँ। लिपस्टिक काय लगाओ तुम? काय लगाई जात? काय लगाओ? जब बनाई काय के लाने, लगावे के लाने। हमारे यहाँ तो बात तो उसे ही बनी, मतलब खावे के लाने। कल से हम तुम्हें दे ले आके खाइयो तुम। तुम लगा लो, से तुम काय नहीं लगाओ? तुम्हें कौन रोके? ए, तुम लगा सो नई नई लिपस्टिक लगाने लगी, उम्र 35 की भी सही बताने लगी। ब्यूटी पार्लर जे जान लगी, 35 की भी सही बताने लगी। मताई के पेट में 14 महीना रहो तो, 15वें महीना में भओ तो। और का? और का? जब जो भओ तो हम कह रहे गांव में बोला गया दावा तो नौ मूड़ को नारायण दास भओ। लेकिन सुनो। हाँ। हे छेक जात भर दोपहरे गलियां, छेक जात भर दोपहरे गलियां, तोड़वे फिर रहे कच्ची कलियां, तोड़वे फिर रहे कच्ची कलियां। आहा, कच्ची कलियां तुम। काहे? अरविंद, अरे देख लियो जे कच्ची कलियां, रे गए बीजा झर गई फलियां, रे गए बीजा झर गई फलियां। ए भौंरा बन मड़रान लगे, हाँ, भौंरा बन मड़रान लगे, और गंगा के उपज आन लगे। अरे कैसे हो जान लगे, और गंगा के उपज आन लगे। और सुनो ले जा। हाँ। मोरी अबई है चढ़ती जवानी। हे माते, ओ मुकेश माते, मुकेश माते घूम ला है। हाँ। मोरी अबई है चढ़ती जवानी, कंचन पर जावे ना हानि, कंचन पर जावे ना हानि। ए गलन गलन इठलान लगे, हाँ, गलन गलन इठलान लगे, और गंगा के उपज आन लगे। अरे जब से हम स्याने जान लगे, और गंगा के उपज आन लगे। एक काम करो, जो है तुम्हारी जो कछु भी है समस्या, का कह रही, चढ़ती मतलब जैसी भी है। हाँ, हाँ। कि करियो ना बिन्नू मनमानी, हरा हरा तुम काढ़ो ज्वानी। प्रयास करो कि आराम। तुम्हारा ने काय के लाने बता रहे कि तुम संभालो हमारा ने। हम संभालें। और का जे जितने हैं सो इन्हें भगाओ दूर। कहाँ कुटवावे फिर रही? ते शांत बैठ। आप शांत रहो, बैठे रहो। हाँ। करना गोरी अब मनमानी, हरा हरा तुम काढ़ो ज्वानी। काय? हाँ। ई कलयुग में नारी सिरयान लगी, ई कलयुग में नारी सिरयान लगी, सो उमर 35 की भी सही बताने लगी। जब से हम जाने लगे।